हैदराबाद मां रिपोर्ट शामिलु कयूं था महबूब हुसैन बोसदार जी सिंध सरी यूनिवर्सिटी जे वाइस चांसलर डॉक्टर फ़तेह मरी चयो आहे त मुल्क जी आला तालीम में काफ़ी तब्दीलियूं अची वियूं आहिनि रिवाजी तालीम जो तौरु गुज़री वियो आहे हाणे शागिर्दनि खे मुख़्तलिफ़ मुदनि में चटाभेटी जे बुनियाद ते मक़सदु मारणा पवंदा हुन स्कॉलरशिप्स इंटर्नशिप्स ऐं नौकरियुनि जा मौक़ा क़ाबिलियत ऐं मिलंदा अहिड़े ख़्यालनि जो आज़ार हुन सिंध ज़रूरी यूनिवर्सिटी जे शागिर्दनि में वज़ीराज़म जे अहसासु स्कॉलरशिप ऐं ज़कवात खाते जे नेटकम मेरि स्कॉलरशिप जा चेक विराइण वारी तक़रीब खे सदारती ख़िताबु कंदे कयो वाइस चांसलर चयो त वफ़ाक़ी ऐं सूबाई हुकूमतनि मुस्तक़ु ऐं क़ाबिल शागिर्दनि खे आला तालीम जी सहूलियत फरामु करण लाइ स्कॉलरशिप जा केतिरा ई मौक़ा फरामु कया आहिनि उन लाइ सदन तालीमी कारकर्दगी बहितर हुजण पहिरियों शर्त आहे उन कडे बेहतर तलीम हासिल कर क्लासन में हाजुरी के यकीनी बनाया वे तो सिंध सरई यूनिवर्सिटी खरीब शागि के तलीम जहाँ बेहतर वाक़ फराम कर रही है

इसमाइल चाहे वो एहसास प्रोग्राम ए सिंध हुकूमत के स्कॉलरशिप जहाँ मुख्तलिफ रकम के वजीफे जहाँ चेक दिना पाया वन अजोकी तकरीबत दौरान एहसास स्कॉलरशिप की पेरे फेज में ब सौ छियानवे सिंध हुकूमत की जकवात नेट नेटकम मेरिट स्कॉलरशिप तहत छहताली चेक भी रहा हुआ हुन चयो त कारकर्दगी बुनियाद ते स्कॉलरशिप्स जा केतिरा ई मौक़ा मौजूदु आहिनि पर हुन तदरीसी कारकर्दगी बहितर हुजनि लाज़मी आहे यू एस एड पारां पोस्ट ग्रेजुएशन डिग्री प्रोग्राम जी तदरीसी साल ॿ हज़ार एकवीह लाइ शागिर्दारनि लाइ स्कॉलरशिप्स जा मौक़ा मौक़े ते स्कॉलरशिप जे फोकल पर्सन सईदर रोमान शाह शागिर्दनि खे स्कॉलरशिप जे तरीक़नि ऐं मौक़नि आगाही